सब्सक्राइब कीजिए डहरिया म्यूजिक चैनल को और दबा दीजिए इस बेल आइकन को, पाएं छत्तीसगढ़ी सॉन्ग की जानकारियाँ सबसे पहले। कतको बछर ले मैं हा प्रभु बइठे हंव इही आस मा। आजे आही अउ काली कहिके देखत हंव तोरे राह ना। देखत हंव तोरे राह ना। तोर चरण के धुर्रा ला तैं धोवा ले राम, तोर चरण के धुर्रा ला तैं धोवा ले राम। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। तोर चरण के धुर्रा ला तैं धोवा ले राम, तोर चरण के धुर्रा ला तैं धोवा ले राम। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। पाँव छुअत म पखरा घलो बन गे हावय नारी, पाँव छुअत म पखरा घलो बन गे हावय नारी। ये डोंगा मोर जिनगी के हवय ग निस्तारी, ये डोंगा मोर जिनगी के हवय ग निस्तारी। डोंगा बनही नारी मोर काल हो जाही राम, डोंगा बनही नारी, ए नारी, डोंगा बनही नारी मोर काल हो जाही राम। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। कतको आइन कतको गइन पुन धरम ल करके, कतको आइन कतको गइन पुन धरम ल करके। ताड़का अउ सुबाहु ल प्रभु बाली ला उबारे, ताड़का अउ सुबाहु ल प्रभु बाली ला उबारे। धर्मी अउ अधर्मी ला तैं हा तारे राम, धर्मी अउ अधर्मी, ए अधर्मी, धर्मी अउ अधर्मी ला तैं उबारे राम। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। तोर चरण के धुर्रा ला तैं धोवा ले राम, तोर चरण के धुर्रा ला तैं धोवा ले राम। सुने हंव रघुराई, एमा जादू हवय ना। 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 चरण कमल रज कहूँ कहाई, मानुष करनी मोरे कहूँ अही। छुअत सिला भय नारी सुहाई, पाहन ते ना काठे कठिनाई। मानस के प्रिय श्रोता समाज, भगवान राम ला केवट हे जेन किथे, हे प्रभु, तुमन किथव मोला गंगा ले पार लगा दे, गंगा ले पार लगा दे किथव। अउ आपके महिमा ल मैं जानत हंव, सुने हंव। आपके चरण पड़िस, जेन पथरा रहिस हे, जेन ह नारी बन गे। अउ आप कहिथव, मोला डोंगा म चढ़ा के गंगा ले पार कर दव कहिथव। अगर मैं प्रभु आप ला अगर डोंगा म बइठार लहूं, अगर मोर डोंगा म आपके पैर पड़ही, त मोर डोंगा हे जे नारी बन जिही प्रभु। अगर मोर डोंगा नारी बन जिही, त एक परिवार ला त नइ चला सकत हंव प्रभु, त मैं दू झन परिवार ला कइसे चलाहूं, आपे मन बतावव प्रभु। आपके धुर्रा म बड़ा जादू हे, पांव म बड़ा जादू हे भगवान, अउ नारी मन के महिमा ला मैं जानत हंव। एक झन महान आदमी रहिस हे, जेन कहिस कि नारी महिमा मोला बता दे, नारी महिमा मोला बता दे कहिके अपन पत्नी ला कई बेर कहिस। लेकिन ओखर पत्नी कहिस, "लेवा न स्वामी, जेन दिन अगर टाइम आही, समय आही, त आप ला जरूर मैं ह नारी महिमा ला बता दूहूं," कहिस। एक दिन अइसे होइस, ओ महान आदमी ह घर ले बाहर गे रहिस हे। उही समय म ओखर घर दू झन साधु आगे, महात्मा आगे भइया। साधु महात्मा मन आइस, त ओ जेन नारी रहिस हे, जेन साधु मन के बड़ा सेवा करिस, आदर करिस, सत्कार करिस, कहिस कि महाराज, मोर बड़ा धन्य भाग हे, जेन मोर घर आप मन आए हव। आप मन ठीक करे महाराज, जेन मोर घर आ गे हव, तो मोर घर जेन भी बनही, आप मन भोजन ग्रहण कर लव। साधु महात्मा मन ओखर घर म भोजन करिन भइया। भोजन करे के बाद साधु महात्मा मन बइठत रहिस, ततका बेर ओ सती नारी कहिथे कि हे महाराज, आप मन के मैं हाथ जोड़ के बिनती करत हंव कि आप मन भोजन कर डरेव, आराम कर डरेव, अब मोर घर म जादा टाइम मत बइठव महाराज। महात्मा मन कहिथे, बड़ा चरित्र हे, बड़ा अचरज के बात हे। आएन एखर घर म बड़ा प्रेम पूर्वक हमन ला भोजन खिलइस, हमर मन के आदर सत्कार करिस। अब ए कहिथे, मोर घर ले जल्दी भागव महाराज, जल्दी भागव महाराज कहिथे। त साधु महात्मा मन कहिथे, बात का ए तेन म हमन ला भागव भागव कहत हव? तब ओ सती नारी हाथ जोड़ के कहिथे, हे महाराज, मोर पति देवता अगर आ जिही ए घर म, तो आप मन ला देखही ना, त मुसरे मुसर ठठाही आप मन ला महाराज। साधु महात्मा मन भइया मुसर के नाम ला जब सुनिन, एकदम घबराए लगिन, एकदम घबराए लगिन, डरे लगिन। महाराज साधु मन ए जेन उत्ता धुर्रा घर ले निकलिन अउ निकल के रेंगे ल धलिन। ओतके टाइम ओ सती नारी के ओखर आदमी घर म आ गे भइया। जब ओखर आदमी घर म आइस त कहिस कि हमर घरे साधु मन आए रहिसे, महात्मा मन आए रहिसे, हमर घर ले कइसे भागत हे, कइसे जात हवय? तब ओ सती नारी हाथ जोड़ के कहिथे, हे स्वामी, ओ महात्मा मन आए रहिस, जेन मन ए मुसर रखे हे, ए मुसर ला मोला दे दव कहिके मांगत रहिस महाराज। तो मैं कहेंव, ए मुसर ला नइ देवंव महाराज, इही मुसर म हमन धान कुटथन कहेंव स्वामी। तो ओखर पति देवता कहिथे, कहिस कि तैं सती अच, अब ए मुसर ला मांगिस, ते मुसर ला देत रहिते, ए मुसर का हे, हम कई ठन मुसर बना लेतेन। त ओ जेन सती नारी के आदमी रहिस, जेन मुसर ला धर के घर ले निकलिस भइया, अब मुसर ला धर के घर ले निकलिस, जब कहिस कि महाराज रुकव, महाराज रुकव। जब महाराज मन ला रुकव रुकव आवाज सुनई देइस, महाराज मन जोर जोर से भागे लगिन भइया, दौड़े लगिन भइया। साधु मन के दौड़त दौड़त पाछू म बहुत दूर ले गइस, लेकिन साधु मन ला नइ पहुंचइस। अउ महान आत्मा ह जेन घर म आइस भइया, घर म आइस, कहिस, कइसे मुसर ल नइ देव? तो कहिस कि साधु महात्मा मन भाग गे त मैं काला मुसर ला देवंव भई? तब ओ अपन आदमी ल बतइस, कहिस कि हे स्वामी, ओमन मुसर ल नी मांगे, मैं आप ला नारी महिमा के सेती ए मुसर ला धर के उंखर पाछू म दौड़ाए हंव, अउ ओ साधु महात्मा मन भागिस हे, उंखर मन के आदर सत्कार हमर घर म होय हवय। ए प्रकार के भइया अपन पति देव ल समझइस हे। बोल रामचंद्र की जय।